जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में अपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आज हमरे एगो लोक कथा फिर सुनब। लोक कथा है बुधू भंडारी। बहुत कोई कर फरमाइश आवत रहे कि अपने लोक कथा में और कथा मन के सुनाती तो बहुत बेस होता, खास करके बुधू भंडारी, बिलपैत रानी, करम कथा, तिरिया चरित्र, ई मन कहानी के सुनाती, बनहरनी कर बेटा, ई मन कहानी के सुनाती तो बड़ा बेस होता। तो ओहे कड़ी में आज हमरे सुनब कहानी, लोक कहानी, लोक कथा बुधू भंडारी। एगो गांव में एगो बूढ़ा और बुढ़िया रहत रहे। बूढ़ा कर नाव बुधू भंडारी और बुढ़िया कर नाव बुधनी भंडारी रहे। बूढ़ा रोज दिन हर जोते के लिए अपन डाँड़ खेत बटी जात रहे और उकर बुढ़िया उकर ले खाए के लागिन भात तियन बनाए के कलवा ले लेगत लानत रहे। दुयो बेके बहुत प्रेम से और मेल मिलाप से रहत रहें। लड़ाई झगड़ा कर उमन ठिन नाव तक भी नहीं रहे। दुयो एक दूसर कर अगम ख्याल राखत रहे। बुढ़िया जे बेरा भातियन लेके जात रहे से बेरा उकर भातियन कर गंध चारों चरगुदी पैसर जात रहे। ओहे डहर में सियार मन कर एगो डेरा रहे। ढेर सियार मन उ डेरा में उमांद में रहत रहे और उ सियार मन उकर गंध के लेवत रहे। एक दिन सियार मन कर सभा बैठ रहे। सियार मन कोनो विशेष बात के लेके सभा करत रहे। ओहे बेरा बुढ़िया बुढ़ा ले भात बनाए के खिचड़ी भात बनाए के लेगत रहे कि उकर गंध उमन कर मीटिंग तक चल गेलक। जैसे गंध गेलक और काना सियार कहे के लागलक कि ए दादा, ई तो गंध का जैसन आवेल, मुके तो रोज बुझायल, मुदा का कर आवेल हमके तो पते नहीं चलेल। तो लंगड़ा सियार कहत है, ए बुचू, ई गंध बुढ़िया आजी कर हके जे बहुत बेस भात तियन बनाए के अपन बुढ़ा ले रोज ले गेल लाने ल। मोके तो कैको दिन खाए के मन करत है, मुदा का करो, गोड़ से लाचार हो से ले मोय जाए के नहीं पारबो। ई मन कर बात के बड़ा ध्यान से सियार मन कर सरदार सुनत रहे। ओ मन कर बात के सुन के विचार करलक कि ए बुचू मन, बुढ़िया आजी के ठके के चाही, तब तो हमरे के खाए के लिए भेटाई। वो कहलक कि बुढ़िया आजी के ठके कर एगो उपाय मोरठिन है। सब सियार मन उकर से उपाय पूछे के लागले। सरदार सियार बतालक कि जेखन बुढ़िया भातियन लेके आवी वो बेरा मोय अपन पूंछ और कान में फूल माला मन पिंधा के नाचिक ले जाबो और नाचिक दई के बुढ़िया रिझाया जाए तो मैं बुढ़िया से कहबू कि तुम मोर पोंछ के धर। जब वो पोंछ के धरी तो मैं उकर खिचड़ी के खाए देबू। सेबरा तोहरे मन आयर बटे दबैर के रहबा, जैसे मोर पोंछ की उधरी तोहरे मन निकल आबा और सब खिचड़ी हमरे खाए सिराब। सब प्लान बन जाए रहे। सियार पोछी में माला मन पिंधे कर तैयारी करत रहे। दूसर दिन बुढ़िया कलवा लाने के लिए कलवा पहुंचाए के लिए आवत रहे कि डहर में देखा थे कि सुंदर कुन सियार माला मन पींद के पोंछ मन कान मन के हिलात डुलात है। उके देख के आजी बुढ़िया रीझ गेलक और कहे के लागलक, ए नाती राम, तोर नाच देखे के मन करत है, तनी को नाच देनी, बड़ा नगद लागी। सियार तोहे खोजत रहे कि बुढ़िया के कैसे ठकल जाए। सियार नाचिक लागलक। बुढ़िया ओकर नाचिक देख के रीझ गेलक और थतक थिया करे के लागलक। सियार नाचते नाचते थक गेलक और बुढ़िया कर गोड़ में गिर गेलक। गिरते गिरते वो कहे के लागलक कि ए आजी, मोर पोछी के धर, मैं खीर के खाबू। बुढ़िया आजी पोछी के धरे के लागलक कि जते दबई रहे से सियार मन दौड़ते आलें और सरदार संगे मिल के सब खिचड़ी मन के खाए के निमराए दिलें। बुढ़िया खिचड़ी के खाल देख के सोगाए के लागलक और उके दिन मांझे तरिंगन दिसे लागलक कि का करो का नहीं, घरों जाए के नहीं पारे के लागलक और नहीं अपन बूढ़ा लगे जगन। वो डरते डरते अपन बूढ़ा जगन गेलक और फफैक के कांदे के लागलक और बूढ़ा के सब बात के बताए देलक। बूढ़ा सुन के सियार मन से बदला लेवे कर विचार करलक। दोसर दिन बुढ़िया के हर जोते भेज के अपने भात तियन करलक और कलवा लाने के लिए बुढ़िया कर लुगा फाटा के पींद के डहरे डहर आवे के लागलक। सियार मन देख लें और ओहे सरदार सियार नाचे के लागलक। नाचे के देख के जे बुढ़िया बन रहे बूढ़ा बड़ा खुश होलक। नाचते नाचते सियार थक गेलक और गिर गेलक और कहे, ए आजी, मोर पोंछ के धर, मोर खीर खाबू। बूढ़ा पहले से तोगर से रहे, वो अपन खोइछा में लुकाए के चक्कू के लाइन रहे। जैसे पोंछी के धरे के लागलक, उके तनी बगरे पोंछ के काट देलक और बांडा कर देलक। उ लहर और बाथा से छटपटाए लागलक सियार और ठकले बूढ़ा, ठकले बूढ़ा कह के भागे के लागलक। सब सियार मन इकर हालत के देख के सोगाए के लागले और सब कहे के लागले, रह रे बूढ़ा, तो आज ठई खिसनी, तो सब मुर्गी चेंगना के हमरे खाए के सिराए देब। बूढ़ा हंसते हंसते अपन बुढ़िया ठिन गेलक और सब बात के बता देलक। तले दियो बेकैत खालें पिलें और घर घुर आलें और सांझ के विचार करे के लागले कि इस सियार मन सार बड़ा बदमाश है, इमन रात के फिर आबें से नहीं कि मन के उपाय कोनो करे के पड़ी। दुयो बूढ़ा बूढ़ी हंसुआ के धिपालें और मुर्गी चेंगना कर गुड़ा में जाके घुस गेलें, दबड़ गेलें। सांझ होलक और सियार मन आलें। बंडा सियार जे सरदार रहे एगो सियार के देखे के लिए भेजलक कि जा तो बुचू देख के आवे का बूढ़ा बुढ़िया सुतल हैं। उ सियार गेलक और हिने हुने ताइक झाँक करके आ गेलक और बतालक कि बूढ़ा बूढ़ी निर्दंग सुतल हैं, गोटे सुनसान हुअल है। उकर बात के सुन के सरदार बड़ा खुश होलक और एगो सियार के कहलक, जा तोरे तो दूगो मुर्गा मुर्गी के धैर्य के ले आनबे। सियार गेलक और गुड़ा में घुसलक। जैसे वो मुर्गा के धरे के खोजत रहे कि बूढ़ा हर हंसुआ से ठोठके के लागलक और ठोठक ठोठक के ओके घाव करे के लागलक। डरे सियार भागे के लागलक। वो अपन झूठ बटे गेलक तो उकर संगी मन पूछले कि तुम तो खाली हाथ आवत हिस, का बात है? तो बतात है कि मुर्गा मन बहुत जबर जबर हैं, मुरुख ठोठई के घाव कर देवत हैं। उसने जय गो सियार बन गेले, उसने बूढ़ा बूढ़ी उमन के ठोटकी के लागले। हैर के बांडा सियार गेलक। बांडा सियार जैसे धरे खोजे के लागलक मुर्गा के कि बूढ़ा और बुढ़िया हंसुआ से ठोटके के लागले। उकर काया गतर फोका से छचा छान हो जाए रहे। वो कांदे कल्पे के लागलक, कोनो लखे जीव बचाए के भागलक और अपन संगी मनखिन आए के कांदे कल्पे के लागलक। उकर हालत देख के सियार मन भी कांदे के लागले और उके बोह के अपन मारा ठिन ले गेले। सांझ होलक फिर दूसर दिन तो सियार मन जाए के बूढ़ा के धमकाए के लागले कि रह रे बूढ़ा, तो अबरियो ठकले, अबरी तोर छगरी पटरू के हमरे नहीं छोड़ब। बूढ़ा खिसाए गेलक कि सार सियार मन के कतनो मोय मारे पीटे करत हो मुदा सुधरत न थे। दुयो बूढ़ा बूढ़ी फैसला कर लें कि रात के छगरी गुहार में ढुक के इमन के पीटे खोई। और बूढ़ा एगो मुंगरा के धरलक और बुढ़िया लोढ़ा के धर लेलक। और दियो जाए के छगरी गुहार में दबेर के रहलें। सांझ होलक, ओहे सियार मनालें। जैसे छगरी पटरू भेड़ा मन के धरे हो जाए और इमन मुंगरे मुंगरा मारे, मार के मोरा नियर कर देवे और सियार मन डरे भाग भाग के चल जाए। ओहे लगे 2-3 गो सियार मना लें, सब डरे भाग दिले। बांडा सियार मन के खाली हाथ देख के खिसाए के लागलक और कहे के लागलक कि तोहरे बूढ़ा से ते डराला और तोहरे एगो काम करे के नहीं पारला। खाए के बेरा तो चोचो बोरो होबा और काम करे के बेरा एकदम कोनो नहीं। और खिसाए के मोहे करबू कही के जाए के लागलक। गेलक जैसे छगरी गुहार में घुसलक कि बूढ़ा और बुढ़िया उके बजरे के लागल, मारे के लागल। बेचरांगा जगन कोनो सोचे के समझे कर भी बेराय नहीं भेटालक। वो जैसे जा रहे तैसने भागे के लागलक और आए के कांदे के लागलक। ओकर गोड़ हाथ भी नहीं चलत रहे। ओकर स्थिति के देख के सब सियार मन सुगाए के लागल और के बोई के अपन मारा से ले गेलें। फिर बिहान मने बूढ़ा बूढ़ी के जाए कहे, रुक रे बूढ़ा, तो फिर ठकले तो मोरबे तो तोर बुढ़िया के ठैक के हमरे सिराए देब। बूढ़ा बात के सुन के बड़ा फिक्र करे लागलक और सांझी गेरा बूढ़ा बुढ़िया यो फैसला कर लें और विचार करे के लागलें। बूढ़ा अपन बुढ़िया से कहेला, जानिस ल बुढ़िया, इस यार मन अनैत कर दे हैं, अतवाइन कर दे हैं। इमन के मोराल बिना हमरे के चैन नहीं मिली। इमन मोर मोरे कर असरा देखत है। मोय एगो प्लान कर हूँ। जानिस ल बुढ़िया, इमन हमरे के सुख चैन से जिए के नहीं देबन। इमन के मुराए के पड़ी। मोर ठिन एगो प्लान है के बुधू भंडारी अपन बुढ़िया के बताए के लागलक। उ कहलक कि मोय सांझ घड़ी कोना तरे एगो टांगा धर के लुक रहबू, तो बिहाने बिहान मुर्ग जोर जोर से कांदबे कि मोर बूढ़ा मर गेलक और मोर खटिया में एगो केरा पटुआ के ढाप देवे और मन के सांझ बेरा खाए के लिए बुलावे और खुटी में बांध देवे, तले मोर मार मार के मन के मुराए देबो। बुढ़िया बूढ़ा कर जे बनाल प्लान रहे से के बुझ गेलक। बिहान होलक तो बुढ़िया जोर जोर से कांदे के लागलक कि हाय रे मोर बूढ़ा, हाय रे मोर कपार, हाय रे मोर बूढ़ा कहाँ चल गेलक, मुँह के राड़ी बना देलक। और वो बूढ़ा कर खटिया में वो केरा कर पटुआ के ढेप देलक। सियार मन बुढ़िया के कांदे देख के आले और कहा पूछे के लागल, का होलक आजी, काले ते कांदत थी? तो बुढ़िया बतालक कि मोर बूढ़ा मुके छोड़ के चल गेलक, अब मोय के कर भरोसे जीबू। सब सियार मन खटिया बटे देखे के जाए लगले बूढ़ा के। मुदा बुढ़िया कहे कि वो छू थके ना छुआ। सियार मन घुर गेले और बुढ़िया कहलक कि जाए कि तोहरे गढ़ा उढ़ा कर देवा और माटी काठी कर देवा, अब तो तोहरे हमर सहारा है। सियार मन बुढ़िया कर कहल मुताबिक कर दिले। बुढ़िया सांझ घरी मन के न्योता लग खाए के लिए के लिए सांझ होए के लागलक और सब सियार मन बुढ़िया कर घर में आए धमकलें। बुढ़िया छिलका रोटी पकाए के रहे और छिलका रोटी पकाए और पानी के जैसे डाले तो छोई गोर गोर छोई गोर गोर करे, तो सियार मन आपसे में लड़े झगड़े और बजराए हुए कि मोय खाबू, मोय खाबू। बुढ़िया मन के समझाए कि जब बन जाए तो सबके बराबर बराबर खियाब। सब रोटी पिठा हो जाल बाद सियार मन के खाए के बुढ़िया बुलाए। सियार मन आपस जीभ के चाटते और दांत के चमकाते आवे के लागे हैं। मुदा फिर हम पहले खाबू, मोय पहले खाबू के चक्कर में बुढ़िया सबके समझाएला और कहेले कि तोहरे मन बजराते रहबा, लड़ते रहबा से नहीं, तोहरे मन के हमके खूटे के पड़ी। तोहरे मन के खूट देब, बांध देब, होले तोहरे मन के बराबर बराबर दे देब तो तोहरे मन ना लड़बा। सब सियार मन मान जाए ना। बुढ़िया एक एक करके सब सियार के बांध देवेला और सबके लिए रोटी परोस देवेला, सबके रोटी देवेला और कहेला कि अब आखिरी बार बूढ़ा के याद कर लो। सब सियार मन खुश हो के, आओ बूढ़ा, कहाँ चल गेले बूढ़ा, आओ बूढ़ा कहे। बूढ़ा सुनलक और कोना पर से निकले और टांगा से सब सियार मन के मारे के पीटे के लागे, बजरे के लागे। सब सियार मन कुहके के लागे न, करके के लागे न, कांदे के लागे न। कई गो सियार के मार के ओहे जगन बूढ़ा मोराए दिलक। बांडा सियार तो कोनो लखे छूट के भागे के प्रयास करत रहे, मुदा भाग तक कतई दूर। बूढ़ा बांडा सियार को हो मार के चेपटा कर दिलक। सब सियार मन के मार के मुराए दिलक। ओकर बाद दुइयो बूढ़ा बूढ़ी सब पीठा रोटी के खालें और निके सुखे रहे के लागलें। आइज आपने मन सुनत रहे नागपुरी लोक कथा बुधु भंडारी। ई कथा कैसन लागलक, आपने मन कमेंट करके जरूर बताओ और अगर हमारे चैनल में नया है तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो और लाइक जरूर करब। कुछ कुछ शब्द मन आजकल आधुनिक दौर में कुछ पारंपरिक शब्द जे है, जो पौराणिक शब्द है, सेकर प्रयोग नहीं हो पा रहे थे, सेकर ले हम क्षमा चाहिए। काहे कि अपाधापी में शब्द मन आए जाए है कि नागपुरी कर जो ठेठ शब्द मन है, सेकर प्रयोग तनी मनी घिस जाए है और लगातार बोले कर वजह से भी कुछ कुछ शब्द मन कर प्रयोग हम नहीं करे पा रहे थी, सेकर ले हम क्षमा चाहिए। मुदा अपने मन के कथा बेस लागत होगी, इसन हमर उम्मीद है, विश्वास है और हमर संगे एह लखे बनल रहो। अपने कर संगे योगेश कुमार महतो अपने मन से विदा मांगत है। तब तक लागी जोहार, नमस्कार।